हमारा वीडियो में सब भाई बहन के बहुत बहुत स्वागत बा। हे माता रानी, हे भोला बाबा के सब लोग के आशीर्वाद मिलो कि सब लोग के भगवान बहुत खुश रखी। हे भोला बाबा मस्ती में सब लोग झूमो। फागुन के महीना बा, अपन दया कृपा बरसाई कि सब लोग खुश रही, तब नु वीडियो हमार देखी। सब लोग के धन्यवाद बा। एगो रउआ लोग के हम शिव चर्चा गीत गा के सुनावतानी कि एगो शिष्या रही तो उनका मन रहे कि हम अपना आंगना में भोला बाबा के शिव चर्चा कराई, बाकी उ ना करा पावत रही। ऐसे उनका गोदिया में छोटका लड़का रहे ऐसे तो बाकी अब गइल बाड़ी भाव बा गीत के तमन सुने। बगिया में जाए फुलवा ले आए, बगिया में जाए फुलवा ले आए, फुलवा ले आके अपना आंगनवा में चर्चा कराए, फुलवा ले आई में अपना आंगनवा में चर्चा कराए। कैसे के गाई चरा चावा गुरुजी, कैसे के गाई चरा चावा, गोदिया में बाटे छोटका लड़िकवा, कैसे के गाई चरा चावा, गोदिया में बाटे छोटका लड़िकवा, कैसे के गाई चरा चावा। उ शंकर भगवान से विनती करत तारी कैसे हम चर्चा गाई। छोटका लड़का बा गोदी में ना गीत गावे के लुरावता, आई लड़का परेशान कैले बा से अलगे कहतनी शंकर भगवान सुनी। चला चला गौरा हो शिशिया आंगनावा, चला चला गौरा हो शिशिया आंगनावा, गावले जाओ चरा चावा, अरे गावले जाओ चरा चावा। अरे तू त गई है गौरा, हम त नाचब तो बसो भी चरा चावा। अरे हम तू त गई है शिशिया के संगे भजनिया, हम त नाचब तो बसो भी चरा चावा। आ गयल फागुन महीनवा ए गौरा, गावल जाओ भजनिया, आ गयल फागुन महीनवा ए गौरा, खेलल जाओ गुलालावा। कहतनी शंकर भगवान तू चलो, तू गई ह आ हम उनकर अंगना के शोभा बढ़ाए, हम नाचम। फागुन महीना आ गल बा, हमनी के रंग गुलाल खेलल जाई। खूब खुशी से उनकर दिल में तमन्ना